नाज़रीन, साल 2020 में अवाम महांगाई जे धुबण में फाथल रहियो। लखी गुलाम शाह जा रहवासी भी महांगाई सबब परेशान रहा। उन हवाले से रिपोर्ट करे रहियो आहे हिदायतुल्लाह महर। जीअं जीअं वक्त गुज़रंदो पियो वञे तीअं दुनिया हैरत अंगेज़ नाक़ाबिल तरक़ीअ जे तरफ़ वधंदी पई वञे। उन सिलसिले में 2020 तरक़ी तोड़े माशी हवाले सां सुठो साबित नाहे थी सघियो। 2020 में कोरोना वायरस वबा फैलजण सबब पूरी दुनिया खे मुंझाए विधो। उते पाकिस्तान समेत सिंध जे तालका लखी गुलाम शाह में भी कोरोना वायरस सां गॾोगॾु हुकूमती पॉलिसियुनि अवाम खे माशी तौर कमज़ोर ऐं मायूस करे छॾियो आहे। 2020 जी पुॼाणी आहे 360 ॾींहं कीअं गुज़रिया, अवामी ज़िंदगी तोड़े संदन माशी सूरत हाल कीअं गुज़री, उन हवाले सां लखी गुलाम शाह जे शहरी कारोबारी दुरन आवाज़ टीवी न्यूज़ सां पंहिंजा वीचार वंडींदे चयो आहे त 2020 साल बदकिस्मतीअ सां एतिरो सुठो न रहियो पाकिस्तानी मईशत जे हिसाब सां या ओवरऑल दुनिया जे मईशत जे हिसाब सां, छो त करोना काफ़ी अफेक्ट कयो। करोना जा असरात तव्हां कारोबार ते ॾिसो, तइलीम ते ॾिसो। तइलीम त अञा बि मुतासिर थी रही आहे, तव्हांखे हर शइ खुलियल नज़र ईंदी, पर स्कूल कॉलेजूं यूनिवर्सिटियूं बंदि आहिनि ऐं मईशत तमामु घणो मुतासिर थी आहे। 2021 उमेद था कयूं ऐं अल्लाह ताला खां असां दुआ था घुरूं त उहो बहितर साल साबित थींदो। ये साल इंतहाई ॾुखियो रहियो असांजे कारोबार जे हिसाब सां बि, आम माण्हू जी ज़िंदगी जे हिसाब सां बि। आम माण्हू जी ज़िंदगी तमामु मुतासिर थी कोरोना जे करे। ग़रीब माण्हू जेको रोज़ कमाए पियो उन लाइ वॾो मसइलो हुयो, असांजे कारोबार लाइ इलाही मसइलो हुयो। बहरहाल अलाह खे गुज़री वियो। हाणे अलाह उमेद आहे इंशाअल्लाह 2021 सुठो साल साबित थींदो। कोरोना जे करे हर सिस्टम बंदि थी वियो आहे, हर शइ ख़तमु थी वई आहे। पोइ बि अलाह जो शुक्र आहे, सभु बचा वेठा आहियूं। अलाह कंदो जेको आहे सो नेक्स्ट ईयर जेको आहे सो सही गुज़रंदो। 2021 सुठी उन्हनि सां ईंदो। में जेको आहे सो 2020 तमामु ॾुखाइतो रहियो, चाहे उहो करोना जे हिसाब सां हुजे या आम माण्हू जे हिसाब सां हुजे। ख़ुदि असां नौजवान लाइ बि हिकिड़ो वॾो इम्तिहान वारो साल हो, पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह गुज़री वियो। हाणे असांखे 2021 में जेको आहे सो इंशाअल्लाह हिकु नई उमेद नज़र थी अचे। 2020 साल असांजे लाइ तमामु ॾुखियो गुज़रियो आहे। बेरोज़गारी ऐं कोरोना जे वबा जे ख़ातिर जेको असां तमामु जेको आहे पोइते पइजी विया आहियूं। हीअ हुकूमत तमामु जेको आहे मतिलबु असांखे बेरोज़गार करे छॾियो आहे। का सहूलियत नाहे, कोई रिलीफ न आहे हुकूमत जे तरफ़ खां। शहरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो इहो ई चवणु आहे त 2020 खे विसारे 2021 मां वॾियूं उमेदूं आहिनि। हिननि गवर्नमेंट खां पिणु मुतालबो कयो त महांगाई ते कंट्रोल कयो वञे। कैमरामैन वर्ज़ी सोलंकी सां गॾु हिदायतुल्लाह महर, आवाज़ टीवी न्यूज़, लखी गुलाम शाह।